मोर मन अपन मुक्तिदाता ईश्वर में आनंद बनेला, लेकिन की सर्वशक्तिमान ईश्वर मोर लगिन महान काम कर रहे हैं। अब तब आई हमरे मन सिस्टर संगे खुशी मनाओ, लेकिन की ईश्वर सिस्टर के जीवन में है। सब मन भक्ति भाव से बैठक और आइस के विश्व बलिदान में सक्रिय रूप से भाग लेगा। पिता पुत्र पवित्र आत्मा के नाम पर हमारे प्रभु यीशु की कृपा, ईश्वर का प्रेम तथा पवित्र आत्मा का साहचर्य आप सबों को प्राप्त हो। आदरणीय सिस्टर फुलमणि, सिस्टर बहन मन, हमारे ब्रदर भाई मन और सिस्टर के आयो आबमन और यहाँ उपस्थित सब प्यारे विश्वासी भाई बहन मन, हमरे जनील कि ईश्वर अपन सेवा लगी काई आदि मन के चुनेना और वही मन के चुनेना जीवन के परिवार में प्रार्थना, जीवन के जीवन में ईश्वर के सहानुभूति कृपा होएला। झेलखे माँ मरियम के ईश्वर चुनलक यीशु के आयु बने लगिन और आई हमें देखा थी ई परिवार में भी एक योग्य सिस्टर फुलमणि ईश्वर के दाग बरी में ईश्वर के कृपा पात्र बने लगिन, ईश्वर के चुन है। अब तब हमरे मनाई सिस्टर के जीवन लगिन धन्यवाद देव और यह प्रार्थना करब कि सिस्टर अपन समर्पण जीवन में मजबूत रहे और ईश्वर और कलीसिया की सेवा लगिन अपन सेवा, अपन काम, अपन बोली वचन, अपन त्यागमय जीवन से और बगरा आदि मन लगिन देवेक परमय। यही पवित्र विश्व बलिदान चढ़ाए के रागी अपन सब कमजोरी मन लगिन दिलवा ईश्वर से क्षमा मांगब। हमसे मिलकर बोली हमारी मरियम से सब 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 और आप लोगों से हे भाई और बहनों विनती करती हूँ कि आप मेरे लिए प्रभु परमेश्वर से प्रार्थना करें। सर्वशक्तिमान ईश्वर हम लोगों पर दया करे और हमारे पाप क्षमा कर हमको नव जीवन प्रदान करे। मैंने कहा प्रभु ईश्वर मुझे बोलना नहीं आता, मैं तो बच्ची हूँ। परंतु प्रभु ने उतार दिया, यह न कहो मैं तो बच्चा हूँ। मैं जिन लोगों के पास तुम्हें भेजूंगा तुम उनके पास जाओगे और जो कुछ तुम्हें बताओगे तुम वही करोगे। उन लोगों से मत डरो, मैं तुम्हारे साथ हूँ, मैं तुम्हारी रक्षा करूँगा। यह प्रभु की वाणी है। तब प्रभु ने हाथ बढ़ाकर मेरा मुख स्पर्श किया और मुझसे यह कहा, मैं तुम्हारे मुख में अपने शब्द रख देता हूँ। देखो, उखड़ने और गिराने, नष्ट करने और ढा देने, निर्माण करने और रोकने के लिए मैं आज तुम्हें राष्ट्र तथा राज्यों पर अधिकार देता हूँ। यह प्रभु की वाणी है। ईश्वर को धन्यवाद। से अपने के निछावर करो और अपन क्रूस बोई के मोके गुड़ियाओ, करण की जे अपन जीव के जुगाएगा के खोजेल सी उके हेजाए देवी, और जे मोर करण से अपन जीव के हेजाए देवी से उके जुगाए रखी। आदमी के इकर से का फायदा अगर वो सगरो दुनिया के पाए जाए मगर अपन जीव के हिजाए देवी। अपन जीव के बदली आदमी भला और काहे देवे परेल? करन की मनवा बेटा स्वर्गदूत मन संगे अपन आबा के बड़ई में आवी और वो हरेक आदमी के उकर काम मुताबिक इनाम देवी। मैं तोहरे के सत्य कहात हूँ, हिया कई झन ऐसन आदमी बना है जे मन जब तक मनवा बेटा के राजा के प्रताप में आवे नहीं देख पाए तब तक नी मोड़ पाए। प्रभु का सुसमाचार। जे बेरा कोनो छोड़ा लेकिन छोड़ी देखे जाए भले उ घर के अगुआ चाहे कहू बुद्धिजीवी आदमी छोड़ी के घर में जाए और का कहे तुम्हारे घर में फूल फूटे, का फूल फूटे तुम्हारे घर में फूल फूटे। बोले उमन कहें जे हमें तोरे कहे, कहें का कहे, कहें तोरे कहे। ताले कुमन घर के मालिक मन कहें तो का फूल के परबा, गेंडू फूल, कोकरोचुंदी फूल की मोली फूल की? तो मन कहें हमें जेके पसंद उके तोरा और मन का करें वो फूल के तोरे। और आई हमें देखा थी ई डुबकू में वाला जंगल झाड़ पहाड़ पर्वत के माझे एक सुंदर फूल फूटे, का फूल फूटे फूल, और है क्या सिस्टर फूल मानी और हमें तोरे कही और सुंदर फूल लेके दिसात है नहीं कि हमारे बेटा बेटी मन विशेष के बेटी मन कहाँ जान होल गजरा लगाएन और गुलाब फूल लगाएन लगेन कि लगाएन। आई हमरे सिस्टर के तोरे कही, का करे कही तोरे कही। मार्च महीना में का होला राउरकेला में बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम में का होई रहे, हॉकी मैच होई रहे, का होई रहे। और हुआ शुरू दिन हमार ओडिशा के चीफ मिनिस्टर नवीन पटनायक जी भाषण देवत रहे, वो बगड़ा भाषण नहीं देलक और कहलक मोरो राउरकेला वासी माने कोनो अपन माने खुशी तो कहला, का कहला कोनो अपन माने खुशी तो आजी एई राउरकेला बिरसा मुंडा मैदान रे हॉकी चलीছি अपन माने खुशी तो आदिमन का कहला, का कहला आदिमन आमे बहुत खुशी। तो इस दिन के नवीन पटनायक भी कहला जेते बेले अपन माने ओकर ओडिया तो दूसरे सुने, जेते बेले आपन माने खुशी मु भी बहुत खुशी। मैं जदि ए सिस्टर के पूछबो का रौरे समर्पण जीवन बिताई आखिरी मनत लेगी का रौरे सिस्टर होई के रौरे खुशी यही तो जरूर खुशी है। सिस्टर लगे बहुत ताली बजे थे। तो मैं ये लगी रावरे मन के वो तो खुशी है लेकिन रावरे मन के जनवाए खोजनाए कि मैं आज का हूँ 50-50 नहीं पूरा खुशी है, कैसे ना है पूरा खुशी है। अच्छा रावरे मन बताओ मोके खान हमरे कौन कौन समय में गीत गावी जल्दी जल्दी कहो, उन्हें निवल सीख जाए उन्हें खुशी के समय में। हमारे भाई कहा तक आओ कौन कौन समय में गीत गावी, चलो ही नहीं कहूँ ना धुका बगरा जितना बगरा धुका नहीं उतना बगरा धुका हुई लेकिन हमारे नहीं धुका हुई। का समय में दुख मेरा वो और कौन समय में गीत गावे, अरे कौन समय में? अच्छा सिंगर मन का कहा मैं कौन समय रावरे मन तो आइज गावत और कौन समय में ये भाई कहला दुई ठुकर रहे, एक समय में खुशी बेरा एक समय दुख समय में, और कभी कभी एकले रहिल भी गीत गावी। लेकिन कौन कौन आदमी मन ऐसे ना है सामूहिक में कहियो नहीं गवाए गवे की नहीं। हमें जाने रोपा डोभा समय में भी गीत गावी, विदाउती बेरा भी गावीला, शादी बेरा, लेकिन कौन कौन आदमी मन सामूहिक में कौंदा लेकिन जोन मेरा एकली रहा मैं जैसे वॉशरूम आसपास रहा मैं का में रहा मैं वॉशरूम आसपास रहा मैं वो मेरा गुनगुना मैं। तो आई सिस्टर बहुत खुश हैं। जैसे ईसाई ग्रंथ में कहे ना, ईसाई नबी कहे कि ईश्वर तू मेरा उद्धार किया है, मैं इसलिए स्तुति करता हूँ। आज सिस्टर बहुत खुश हैं, लेकिन कि ईश्वर के जीवन में बहुत महान काम कर रहे हैं। एक तो हिंदी में कहावत है, फादरों का जीवन, सिस्टरों का जीवन फूलों का सेज नहीं है। और एक दिन पुरोहितों का जीवन या धर्म समाजियों का जीवन फूलों का सेज नहीं है, पर कांटों का सेज है। क्या है ये? कांटा के फूल गुच्छा है। हमरे तो फूल गुच्छा बनाइल होले, रकम रकम के फूल के बनाइल, लेकिन याद रखब पुरोहित मन के जीवन, सिस्टर मन के जीवन का के गुच्छा है कि कभी खुशी कभी तो गम होयल कि नहीं होयल, कभी खुशी कभी गम। कभी कभी जे मेरा मदद मिली तो बहुत खुशी रहबे, लेकिन यदि केओ सपोर्ट नहीं करबे, केओ के ध्यान नहीं देबे, केओ साथ नहीं देबे, उस समय में मन के बहुत बहुत का करे पड़ेल, दुख उठाए पड़ेला। अब तब आई जे बेरा सिस्टर के अंतिम मनात मना करत थी। जरूर हमरे मानू समय में लॉकडाउन समय में जाए नहीं पड़ली, और सिस्टर बहुत दिन से सोच रहा है कि मैं मोर आखिरी धन्यवाद मिल सके का करबो, घरे करबो, लेकिन का करलक, काओ की छुट्टी नहीं रहलक, लॉकडाउन तारीख भी बन रहा है, सच की ना लग सिस्टर, तारीख भी बन रहा है, बांडा खासी भी रेडी रहे, उमान भी मोर के हेज गेलक। और कितना दिन के पीछे सिस्टर आइज परिवार के साथ में हमारे साथ में क्या करते हैं, खुशी मनाते हैं। एक तो हिंदी में मैं तो उतना डायलॉग तो नहीं जानो, लेकिन सिस्टर लेकिन एक तो डायलॉग के साथ में मोर उद्देश्य के शुरू कर बहुत पूर्ण है कि, लेकिन सिस्टर लेकिन बहुत ही खाप खाई इसे ना है। दुनिया से बात करने के लिए फोन की जरूरत होती है। क्या की जरूरत होती है? फोन से। और एक बार, दुनिया से बात करने के लिए फोन की जरूरत होती है, प्रभु से बात करने के लिए मौन की जरूरत होती है। आगे कहेला, फोन से बात करने के लिए बिल देना पड़ता है। क्या बोलना पड़ता है? बिल देना। लेकिन प्रभु से बात करने के लिए क्या देना पड़ता है? दिल देना। चलो वो गीत के एक बार गाय दो। दिल दिया मैंने यीशु को किया, प्यार किया मैंने यीशु को किया, दिल दिया मैंने यीशु को किया, प्यार किया मैंने यीशु को किया, I love you बोल दिया। और चला, दिल दिया मैंने यीशु को किया, प्यार किया मैंने यीशु को किया, दिल दिया मैंने यीशु को किया, प्यार किया मैंने यीशु को किया, I love you बोल दिया। हाँ, तो ये शहरी कहत रहे कि फोन से बात करने के लिए क्या देना पड़ता है? दिल। पर प्रभु से बात करने के लिए क्या देना पड़ेला? अपन दिल। आई सिस्टर फुलमणि, फुलमणि तो फुलमणि यीशु लेकिन क्या दे दे हैं? आई जी दुल्हन लिख दी सब कि नहीं? बेचारा my बाप सोच रहा होई मोर बेटी के लगिन का आयो बाबा मन कहो सोच रही कि नहीं, मोर बेटी लगिन बढ़िया दामाद सोच रही कि नहीं, ताई सुनी खोजन महीने तक रावे सोच रही कि नहीं, मोर बेटी सोच रही। इतना गोरी नारी है, सुंदर दामाद भेटा रहता है, लेकिन ईश्वर के लीला, ईश्वर के कृपा, ईश्वर के योजना बहुत ही अंतर है। लेकिन बाइबल वचन कहला परमेश्वर मनुष्यों के लिए योजना बनाती है। और देखा अब रखने कहला मोर बेटी के पढ़ा लो लिखा लो, और my बाप के भी सोच रहे सुंदर दामाद खरीदो, लेकिन देखा आई सिस्टर एक यीशु के दुल्हन हमरे खेने गीत में गली के लगिन दिल दे दी है यीशु लगिन, के लगिन यीशु लगिन दिल दे है। ये हमारे लगिन आज बहुत प्रेरणा। मोके एक दिन एक आदमी का हाथ रहे का लगिन सुना बेस, लेकिन मैं बगल लंबा नहीं कर। एक जना आदमी मुके बहुत अफसोस है बात में कहा रहे कहा लगिन एखन और हमार बेटा बेटी मन फादर बने सिस्टर बने के नहीं जाए। तो मुके उत्तर वही दिला, उत्तर सुने खोजा थी काले उत्तर सुने खोजा थी। एक जना आदमी मोके अपन राय के पूछे बताला कि फादर मैं रावरे के बताए खोजोन का लगिन एखान और एखान के युग में बेटा बेटी मन कहानी जाते हैं पुरोहित बने और सिस्टर सुने खोजा थी का कही रहे वो। ए बाबा एखान के जमाना में जे की रंग बिरंग के साड़ी रंग बिरंग के ड्रेस पतर और भी ब्रांडेड आजकल में देखो केकरो बदनाम नहीं करा था बेटा बेटी मन पिंधे जितना बगरा फटल जितना बगरा टूटल फटल रही ओकर दाम उतना बगरा भले भला ई इतना इतना दाम के साड़ी इतना इतना दाम के गाउन इतना इतना दाम के जीन्स मन के दे के कहू भला सिस्टर बने खोजबाई क्यों फादर बने खोजबाई की नहीं। वो आदमी मुके ठीक है कहला रावरे बेसे कहाती भला ई सब के देखते हुए क्यों एक जना आदमी फादर बने जाई नहीं जाई। लेकिन देखा सिस्टर इस सब के परित्याग करते सिस्टर इस सब के त्याग में जीवन बीतल है। शायद उनका जीवन में बहुत प्रलोभन मनाए रहे एको बेर क्यों कही रहा है कोनो बेस कौन कही के कही रहे कि बेचारा कि क्यों नहीं कही रहा है। एखन के समय में हम तो कही रहता है कि नहीं कहबो कही रहता है। लेकिन वो सिस्टर देखा इतना देखिए कहें डिटैचमेंट अंग्रेजी में क्या कहें डिटैचमेंट मतलब कोनो की सोच विचार नहीं रहे उकर मन और दिल खाली का रहे उकर मन और दिल प्रभु बटे रहे। ये के एक सच्चाई जैसे हमरे मन हमारे बेटा बेटी मन छोटे छोटे मन के पूछबे का कहें ट्रू लव कहें का कहें। तो हे लेकिन सिस्टर के जीवन में क्या रहे सैक्रिफाइस त्यागमय जीवन। दूसरा शब्द में कहा का डिटैचमेंट। आई यदि सिस्टर बने पई हैं केवल जिसे प्रभु के वचन कहें कि यदि मैं जो कुछ भी हूं मैं प्रभु के कृपा से हूं। प्रभु सिस्टर फुलमनी के जीवन में क्या कह रहे हैं महान कह रहे हैं। मैं शुरू में कहा रहूं कि सही उकर आयोबा मन सोच रहा है कि हमारी बेटी लेकिन सुंदर छुना पी रहा थी, लेकिन प्रभु मनुष्य मन लेकिन बहुत योजना बनेला का बनेला योजना बनेला और उस योजना की कैसे चिन्हन हमार जाऊन जीवती मन अपन बुलाहट के द्वारा अपन विनती प्रार्थना के द्वारा अपन सुंदर योजना के द्वारा। लेकिन प्यारे भाई और बहन मन आई सिस्टर अपन अंतिम व्रत के धन्यवाद विषय में तीन ठो विशेष बात के दोहराए रहे हैं और मन के बताए खोजो तीन विशेष बात लेके वो आगे बढ़ाते हैं। नहीं लोग क्या करे पड़ता है जिसे मैं खन कहलो डिटैचमेंट और अटैचमेंट। जिसे मैं पूछलो एखन कि वो कोनो पसंद की रहे तो सिस्टर क्या कर रहे हैं नहीं क्या लगी तीन ठो कारण लेके आवत वो तीन ठो कारण का है के पहला सिस्टर अपन जीवन में तीन विशेष बात लेके आगे बढ़ाते हैं। नहीं वाले खन का आया है चुनौती है प्रलोभन है सब रकम है, लेकिन तीन विशेष बात लेके सिस्टर का करते हैं आगे बढ़ाते हैं। क्या कर रहे हैं पहला उही के आज्ञा करेगा जिसे इंग्लिश में कहें ओबीडिएंट। वो जी व्रत धर्म ग्रहण कर लें व्रत लिख लें तीन ठो व्रत की वो दोहरा लें। पहला है कि का है कि ओबीडिएंट मतलब आज्ञा करीता ठीक है आज्ञा करीता ईश्वर के और अपन अधिकारी मन के ठीक है ईश्वर और। अपन आज्ञाकारिता। जे बेरा आज्ञाकारिता के बारे अलग मैं जे बेरा रांची में ब्रदर रहूं एक घटना हो सुना का के बारे आज्ञाकारी। हमारे संगे साउथ के ब्रदर मन रहे, का के ब्रदर मन रहे साउथ केरल बट के। बोले मन का कही रहा एक बेर तुमन चुपचाप एक बेर किचन घर ढुकलाए और देखलाए जे हुआ रकम रकम के खाए पिए कहे तो मन के लोभ लालक खाए मन कर लाए तो का करवाए। तो यदि किचन घर में रांधवाए हो तो का करवाए धरा पड़ी जमाए। तो का कर ले मन आयरन रूम के लाए, कहाँ के लाए आयरन रूम के लाए और अंडा के गोदाम से चुराए ले लाए और आयरन बॉक्स में वो तो धीपल पीछे बट धीपल क्यों धीपेला तो हुआ मन आमलेट बनाए बनाए के खात रहे ब्रदर मन। बोले सो बटे बुलाए बुलाए तो भला वो आयरन रूम में कैसे आमलेट आमलेट बरसाई तो मन धारा बैठ गए और देखा ये आज्ञा करे लगी मन के समाज से सोसाइटी से क्या कर गला निकला गला। लेकिन देखा आई सिस्टर क्या कह रहे हैं अपन आज्ञाकारिता के लगिन आइस टिकिक पे रहे जोनो भी है के सिस्टर जोनो भी रहे लेकिन आइस उकर का के चलते आज्ञाकारी ना केवल मैं बाप के हुक्म नहीं है लेकिन के कर अधिकारी मन के ईश्वर के। दूसरा गुण है कि दूसरा गुण है कि गरीबता। हमरे मन देखिल एखान के युग में पैसा कौड़ी धान दौलत सोना पैसा चांदी गाड़ी मोटर एखान के मैं देखो बाबा रकम रकम के गाड़ी निकला था केटीएम मैं उनके केटीएम नहीं कहूँ भीतमा अच्छी गाड़ी कहूँ का लगी लोपटे कंपनी तो उसने लोपटे को छोड़ा यदि छोड़ी नी लोपटी बोले नहीं गिरी गिरी से लगे मैं का गाड़ी कहूँ भीतमा अच्छी भला इतना इतना दामी का इतना इतना सुंदर लग्जरियस लाइफ के सिस्टर का कह रहे हैं छोड़ दे हैं और का कहना गरीबता के जीवन की बिताएं से लेकिन टिकट पे रहे कहे कहे का भी रहता है कहा लापता हो जाता है का के चलते गरीबता। और तीसरा गुण है कि उके कहना ब्रह्मचारी जीवन। तीसरा गुण का है कि ब्रह्मचारी जीवन के चलते सिस्टर आइज का कहे पे रहे टिके पे रहे सब जीवन में शादी जीवन पुरोहित जीवन मुके कहना आदिमन फादर रावरे मन बहुत अच्छा जीवन बीते कहे तो मैं कहूँ सब जीवन इसलिए याद करो फादर बने सिस्टर बने शादी हुए बर्बाद ना लगी लेकिन सिस्टर बहन के फादर बहन के शादी हुई के हमरे बन कौन रकम से जीवन बिताती। आज के सुसमाचार में सुन ली जो अपना जीवन को सुरक्षित रखना चाहता है वह उसे खो देता है। पर यीशु कहते हैं जो मेरे कारण अपना जीवन खो देता है वह उसे सुरक्षित रखता है। आई सिस्टर का कह रहे हैं यीशु लगिन ईश्वर लगिन अपन जीवन के समर्पण कह रहे हैं लेकिन उनका जीवन का है सुरक्षा है। लेकिन उनका जीवन में का है सुरक्षा अनुभव कर रहे हैं कंफर्टेबल लाइफ। मैं शुरू में पूछ लूं का रहो रे सिस्टर बहन की खुशी है मुझे रावड़े मन के पूछता हूँ बोले खुश का कहती का उत्तर दे जाती सिस्टर तो कहला है मु खुशी अच्छी कहला का अच्छी खुशी अच्छी। देखा तो ये तीन विशेष बात लेके पहला का कहला मैं ओबीडिएंट आज्ञाकारी, दूसरा गरीबता के जीवन और तीसरा का ब्रह्मचारी जीवन मतलब अकेला रहला एकला रही के दूल्हा बना है यीशु के। और हमने पहला पाठ में सुन ली कि सिस्टर ओहे नबी यिर्मयाह के शिक्षा के लिए क्या कह रहे हैं आयु के गत्तर में रचे से पहले जन्म से पहले है ईश्वर के चुन लील हैं। अब तब आज यही बचन मन के द्वारा आज हमरे मन के यही बताए खोजें कि हर एक जन के ईश्वर बोला है दुनिया में लेकिन बहुत दुख के बात। अब तब काल के दुख के बात छिबरा हमरे मन एक जन पुरोहित मन के देखी सिस्टर मन के देखी बाहर से तो बहुत खुश खुश की नहीं चरका चरका पिंधे बढ़िया बढ़िया गाड़ी में बोले लेकिन याद रखा मैं शुरू में कहलो सिस्टर मन की जीवन, फादर मन की जीवन का के गुच्छा है कि कांटा के गुच्छा, कभी खुशी कभी गम। मुखे पूछन कभी कभी बांग्ला में, ए फादर परब कैसे मना ले कहे, तो मैं कहूँ ना मिसावे आदि मन बे तो ठीक ही रही, सो भाई जन हर के मन से रही कुकुर मन से का लगी पातई मन की हटरे, पातई मन की हटरे कुकुर मन। तो का ओहे लेके जीवन है कि मोर कहे के मतलब जीवन हमरे मन कोनो सिस्टर मन की जीवन देखिला, फादर मन की जीवन और ओकर जीवन के कैसे तुलना कर जाए खाला दोना लगी के कैसे जीवन का लगी के कही का लगी सिस्टर मन की जीवन फादर मन की जीवन एक खाला दोना लगी तुलना कर जाए। हमरे मन खाला दोना के का करेला खाइला और बक्सा में रखिल की ठीक दिला के सब मन खुंदे ओहे, लेकिन आई हमरे मन सिस्टर के होसाना होसाना कहा थी, स्तुति करा थे। अब बाकी कईल परसों का करा बदनाम गोटिया एक तो गीत में आए चला सुमन का बाबा ओते के दिन तो तनिक बांसुरी बजाए दो पाइप पाइप ओते के दिन तो आयो सारे पतले के गोछी गोछी रखा आले सारे पतले के गोछी गाओ रे मन गाओ रखा आबे तो आयो खाला दोना लेके गावा माइक दे खाला दोना लेके बिकियो दे। अब चला होते के दिन तो आयो सारे पतले के गोछी गोछी रखा आले सारे पतले के गोछी गोछी रखा आबे तो है कि ना लगे, है कि ना लगे। आई आयो मन गावत है पारक दूरा पे, लेकिन आई हमरे मन सिस्टर के पारक दूरा तो नहीं भेजी, लेकिन ईश्वर के दाख बारी में भेजी। के का दाख बारी में दाख बारी सिस्टर कांदत रहे हुए लिखे लगत। यदि ई गीत के गावत है गोटे नौनी बहुत चिंता में पड़ गेला, नहीं का बोकर ना मैं जाई ना, लेकिन का बहुत चिंता में पड़ गेला बाबा मोर जीवन का लेकिन होई। सिस्टर नहीं सोचा था, लेकिन दूसरा मन बहुत चिंता में एक दूसरे के चिंता में ले गया। आवत आई हमरे मन का करा ना केवल आई, लेकिन हमरे मन रोज दिन के जीवन में अपन प्रार्थना, अपन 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 सेवा, अपन सपोर्ट, अपन एक दूसरे के सहायता देवा। लेकिन की संत जोहन के सुसमाचार अध्याय 15 वचन संख्या 7 कहेला, यीशु ख्रीस्त का कहे यदि मोय तोहर में जुड़ाई के रहबो और तोहरे मन मोर में जुड़ाई के रहबा तोहरे बहुत फल उत्पन्न करबा। आई सिस्टर लेकिन यही संदेश, सिस्टर रावरे संगे रावरे लेकिन यही संदेश, रावरे सब बेरा के संगे जुड़ाई के रहू, के संगे जुड़ाई के रहू यीशु से। रावरे की जीवन बहुत चढ़ाव उतर चढ़ाव अभी प्रलोभन अभी बहुत बेर रावरे मन के आदि मन परिहास करबे, सामने बढ़ से तो नहीं लेकिन बदनाम भी करे पड़े, बहुत बेर चुनौती मनावी, बहुत बेर संघर्ष भी और प्रलोभन भी। लेकिन का करा जैसे जोहन के सुसमाचार अध्याय 15 वचन संख्या 7 कहलक यदि तोय मोर में जुड़ाई के रहबे और मोय तोर में जुड़ाई के रहबो तो का करबे बहुत फल उत्पन्न करबे। यही संदेश रावड़े लगिन, रावड़े के भविष्य जीवन लगिन, रावड़े जहाँ कहीं भी रहा ईश्वर से जुड़ाई रहा। और हमारे यही आसरा इस गीत में गाविल, चलाओ तो गीत में गाविल। भैया रे बिसले के रहबे बिसले के चलबे नमो न बनबे, जोर से ताली बजाइए। भैया रे बिसले के चलबे बिसले के रहबे नमो न बनबे रे। अंतर हमर तो नजर हमर तो तोरियो पर आहे, तोरियो पर आहे। अंतर हमर तो नजर हमर तो तोरियो पर आहे। और पे और पे बहिनी रे बिसले के रहबे बिसले के चलबे नमो न बनबे रे। और बे बहिनी रे बिसले के रहबे बिसले के चलबे नमो न बनबे रे। असरा हमर तो असरा हमर तो नजर हमर तो तोरियो पर आहे, तोरियो पर आहे। असर हमर तो नजर हमर तो तोरियो पर आहे, तोरियो पर आहे। तो हमर आसरा हमर नजर रावड़े के ऊपर है। ईश्वर रावड़े के जरूर आशीष देवे, रावड़े के जे मैं रावड़े के कहलो आज्ञाकारिता, गरीबता और आज्ञा धर्मचारी जीवन बिताते हुए रावड़े सब बेरा ईश्वर के दाख बारे में अपन काम के विषय करब। ईश्वर रावड़े के आशीर्वाद देवे। आमीन। निवेदन।